सारियां नै जन्माष्टमी की बहुत बहुत बधाई हो भाई सबनै। आज जन्माष्टमी के एक कहाणी सुणा रहे हैं, सुणियो भाई। सुण के आच्छी लागे तो कमेंट कर दियो भाई। तो सुणो, एक कंस था, उसकी बाण थी देवकी। तो देवकी का उस दिन ब्याह था। देवकी के ब्याह आले दिन जनेत आ री थी। पहले जनेत कई कई दिन रुक्या करदी, अर वा जनेत रुक री थी भाई, कई दिन हो गए थे उन्नै रुकी नै। तो भाई फेर उसनै कई दिन हो गए रुकी नै, फेर उसनै छोड़ने नू कहण लाग्या, मेरी लाडली बाण है, मैं तो छोड़ के आऊँगा इसनै, मैं ही छोड़ के आऊँगा। पहले जंगलां में कुछ पैदल चाल्या करते, कुछ गाड़ी घोड़्यां तै चाल्या करते, बस ये सवारी चाल्या करती। तो चाल पड़े, चाले तो राह में जाके आकाशवाणी होई, जंगल के सीध में जा लिए जब, अगर के छोड़ के आए इसनै, इसकी बाण तै तेरे मारण आला, जो मारेगा तन्नै, इसके पेट तै पैदा होगा। तो उसनै वा बाण अपणी इतनी जी तै प्यारी थी, बहुत प्यारी थी उसनै वा अपणी बाण। तो वो बोल्या, मैं तो इब तन्नै मारूंगा। वो कहण लगी, भाई तू मन्नै ना मारे, छोड़ दे। कहण लाग्या, ना बाण, तन्नै मैं मारूंगा। वो उसके जिसको ब्याही थी, तो वो कहण लाग्या कि भाई तू इसनै छोड़ दे, तू ना मारे, चाहे इसके जो संतान होवेगी वो संतान मैं तन्नै तेरे हाथां में दे दूंगा, तेरे हाथां में सौंप दूंगा, मैं राखूंगा कोनी। अब देख ले, पहले वचन पक्का होणा चाहिए। हाँ, वचन पक्का है, कोई कच्चा वचन नहीं रहेगा, मैं पक्का वचन दूँ हूँ। और बोल्या, जो भी होगा तो मैं इसनै तेरे तै दे दूंगा। अब ठीक है, उसनै आकाशवाणी में कहा कि इसकी जो आठवीं संतान होवेगी तो वो तेरा काल है। अब ठीक है, तो इसका आठवां बच्चा होगा, तू मन्नै दे दिए ना। हाँ, दे दूंगा मैं, इसका आठवां बच्चा होगा, दे दूंगा। तो घर आके उसनै बामण बिठाए, कहण लगे, जो इसके पेट तै, देवकी बाण के पेट तै पैदा होगा, आठवीं संतान होवेगी जो, वो मेरे मारण का कारण बणेगा। तो उन्नै सारयां नै तै सलाह ली, बता भाई, कौन सी आठवीं संतान होगी इसकी, क्यूकर के होगी। इतनी वार में यू ऋषि क्यों नहीं आ जावे, जो ऋषि होया करे। तो कहण लाग्या, भाई, तो आठवीं संतान तो होवेगी। तो बोले, ये आठ आदमी बिठा दिए उसनै कट्ठे चौगरदे, आठ बिठाए पाछे कहण लगे, इब इनमें तो गोळ बिठा दिए मैं, गोळ में तो इब तू न्यू बता कि इसमें कौन सा आठवां है, आठवां कौन सा बणेगा, जुण से तै आंगली लाओगे, कौन से तै आठवां शुरू करूँ, कौन से नै गिणन लाग गया, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। फिर दूसरे तै गिणा, फिर तीसरे तै गिणा, फिर चौथे तै गिणा। कहण लगे, इब बता कौन सा बणेगा तेरा? आठवां तै गिण दिए उसनै, बता भाई, इब आठवां कौन सा बणेगा तेरा? अक आठवां बणेगा जो, वो मेरा, मतलब, मौत का कारण होगा तेरी। तो उसनै फिर वो नारद ऋषि बोल्या कि ये तो बात सही है, कोनी बणै तेरी बात, ये तो तन्नै सारे मारने पड़ेंगे। अगर जो सारयां नै नहीं मारे तो पूरा पाप का भागीदार कौन बणै? उसनै पाप का भागीदार जरूरी बणना था। तो उसनै फिर कहण लाग्या, ले ठीक है, आठवां होगा तो मार दूंगा मैं। ना, बोले, सारे मारने पड़ेंगे। हाँ, सारे मार दूंगा। तो उसनै पहला बच्चा होया उसके पेट में, तो उसनै जब उसका नौवां मास लग्या उसनै, तो उसनै भीतर, कमरे के भीतर वो अपनी बाण है जो बंद कर दी। बंद करने के बाद जब उसका बाळक होया तो उसनै बेरा लाग्या कि उसका लड़का होया है, तो उसनै आंदे के साथ वो बच्चा मार दिया। तो दूसरी बार फिर यू ही काम करया, तीसरी बार फिर यू ही काम करया। उसनै सहज सहज, सहज सहज करके उसके छह बच्चे पैदा हुए, छहों के छहों मार दिए उसनै। सातवां बच्चा पैदा होया, उसका पैदा होया ही नहीं, वो तो गर्भपात हो गया उसका। सातवां बच्चे का तो गर्भपात हो गया, उसका बच्चा ही नहीं होया। तो गर्भपात होने के कारण उसका फिर वो आठवां बच्चा फिर कुछ दिन पाछे हो गया उसका। कहण लगे कि इसका आठवां बच्चा होगा, ये भी यू मेरी तो मौत का कारण यू ही है। तो उसनै आठवां महीना लगदे, मतलब आठवां महीना लगदे उन्नै बंद कर दिया था वो ताळ्यां भीतर। उन्नै सारे भीतर बंद करके, सात ताळ्यां भीतर बंद कर दिए, बाहर ला दिए पहरेदार। जब पहरेदार लाग गए, फिर जब उस बच्चे का होण का टाइम आ गया, उसनै अपना बाप भी सब उसनै भीतर कर दिए जेळ के में, कदे कोई इसकी मदद कर दे। तो उसनै मदद करने के कारण फिर उसनै भीतर बंद करे, फिर वो उस दिन उस बच्चे का जन्म होणा था, उस दिन फिर खुद वासुदेव आए। वासुदेव बोले, अक भाई तू मन्नै गोकल में पहुंचा दिए। गोकल में न्यू न्यू यशोदा है, उड़ै उसके धोरै उसकै लड़की होवैगी, अर मैं अड़ै पैदा होऊंगा, तू उस लड़की नै ले आइए अर मन्नै उड़ै छोड़ आइए। तो इतनी कहंदे के साथ फिर थोड़ी बार पाछै बच्चा पैदा हो गया, लड़का हो गया। तो सारे ताले खुल गए, जितने बेड़ी लाग रही थी दोनों हाथ पायां की, सब वो बेड़ी भी खुल गई, पहरेदार थे सब सो गए। वो जो नाना था वो भी आ गया उनके धोरै उठ के नै, उसके भी ताले खुल गए। आगे तो कहण लगे, बोले, भाई इसनै किस चीज़ में लेकर जाऊँ मैं? लेकर तो जाणा पड़ेगा यू, जब भगवान का हुक्म है तो हुक्म तो हमनै मानणा पड़ेगा। तो उसका नाना न्यू बोल्या कि मन्नै टोकरी बनाणी आवै है, बांस हरे हरे काट के ल्याए, फिर उन्नै टोकरी बनाई। टोकरी बना के फिर उसनै जब उसमें एक कपड़ा बिछा कर फिर उसमें वो कृष्ण लटाया। कृष्ण लटाणे के बाद फिर उसनै लेके चाल पड़्या जमुना में को। जूती पहर रहा था, वो जूती काढ दी बाहर, अर उसनै जमुना में बड़ गया पाणी में लेके। जब पाणी में बड़ गया लेके चोखे से पाणी में, तो जमुना तो ठाडी आई। झाल लाग्गै, एक बै न्यूं तै लाग्गै, एक बै न्यूं तै लाग्गै, दोनों कान तै झाल लाग्गै मंडकै। तो वासुदेव उसनै न्यू सोच्या, कृष्ण के पिता नै, भाई तू तो डूबेगा, तू उल्टा लिकड़ ले। वो उल्टा लिकड़न लग गया। तो वो जूती काढ राखी थी, वो शेर का रूप लेगी, वो शेर बन गई। उन्नै सोची, न्यू लिकड़ूंगा तो शेर खावैंगे, न्यू लिकड़ूंगा तो या जमुना माई डबोवैगी तन्नै। अर मूसळधार बारिश शुरू होगी। बारिश इतनी तेज होगी कि बहुत तगड़ी बारिश होगी, जो भी मोटी मोटी बूंदां की होया करै, घणी भारी बारिश होगी। तो बारिश के कारण फिर उसके ऊपर सांप नै छां कर ली, कन्हैया के ऊपर छां कर ली। छां करने के बाद फिर जो वो झाल लाग गई थी जमुना की, उन्नै जमुना नै मारी झाल दे के नै उसके पायां के लागी कृष्ण के। कृष्ण के चरण छू के नै भाई जमुना माई तो होगी शांत। उन्नै तो राही दे दी सुथरी। राही देने के कारण भाई वो तो फिर लिकड़ गया साइड देसी। जब वो लिकड़न भी लग गया, जब वो मोर बोलण लग गए, उन्नै होगी कदे कंस ना जाग जा, मोर बोलण लग गए, इब के करूँ? तो भाई उड़ै तै फिर साइड दे ही पहुँचे उनके महल में जाकर ना भाई उनका कोई सारे सोवै थे, वा छोरी पड़ी खेलण लाग रही थी, वा छोरी तो ठा ली और वो छोरा लिटा दिया और लेके उल्टा उस छोरी नै भाई आ गया घरां और आके ना भाई कैकई के धोरै लिटा दी। लिटांदे के साथ भाई उनका तो ताले भी भिड़ गए, बेड़ी भी भिड़ गई, सारे काम हो गए, सब पहरेदार भी उठ गए। कंस तै बेरा लग गया, कंस भाज्या आया, कहण लग्या, जाग गया, उठ गया, उठ गया, बच्चा होया, बच्चा होया। बच्चा देख्या, कहण लग्या, भाई लड़की होई है। कहण लग्या, लड़की तो नहीं हो सकती, लड़का है, होना तो लड़का था, लड़की कैसे होगी? अक लड़की होई है, अक लड़की होई है। हाँ, यू के बात होई भाई, लड़की लड़की तो नहीं होनी थी, वो लड़की होई है। तो उसनै लड़की नै लेके ना, वो तो उसनै तो कंस नै पकड़ के भार मारे, उसनै दे के उस पाटड़े पर, जिसे पर सारे बालकां नै मारया करता, वा तो उसके हाथ में छुटा कर ऊपर चढ़ गई। ऊपर चढ़ के कहण लगी, दुर्गा बन के कहण लगी, मन्नै मार के के मिलेगा पापी, तेरे मारणिया तो गोकल में जा लिया है, इब मेरा के करेगा मार के तू? तो भाई सब भाण भाइयां नै हाथ जोड़ के राम राम। भाई अच्छी लागे तो इसनै भाई कमेंट करियो।